माहौल चलत हे, साले ला हकन के 10 दिन ले ना बरा रोटी खाना हे, एकदम गदर गदर गा, हव गा। लेकिन हमर घर के गड़लारा ह कइसे धर के नइ आत गा, हैं? चिल्लान दे ओला तो। आ ना वो बरा रोटी धर के, तहूँ ह एकदम, ला हो एकदम हकन के सारे ल उरिद दाल ला, ला दे बरा साग ला दे, ला ला भैया बरा भात ला। अरे हव गा, आवत हूँ गा, डौका गतर के, तहूँ आतेच हूँ मैं दे, रसोई में हूँ दे आत हूँ। ले, ए ले, कतेक के चिल्लात रहिथे ल खा, ताते तात अपन का, बड़े छोटे सब ल खा ले रोगहा ला, मरे। ला दे, ला दे, ला दे, ला भैया, एकदम गरमे गरम हे, एकदम भाप उड़त तो दिखत मोला, ला ला। ले, धर ले। हाँ, ले चल, ठीक ले। ले त ते खा निपोर के, मैं जात हूँ। तेले न उतारे नइ हूँ मैं, सोहारी बनात हूँ, बिठा ठावत हूँ। ले ते खा, मैं चुप जात हूँ, हैं? हाँ। हम तो खाबेच करबो रे भैया, हैं? एकदम गरमे गरम बना हस, हैं? हम भी तो लेके ला हन उरिद दाल ला, हम तो खाबेच करबो। ऐसे भी हमर तो अभी 10 दिन ले सारे खाबो गा भैया, पोगरा पोगरा के अउ का। कैसे के बाबू निपोर के, अकेल्ला अकेल्ला खात हस, मोला नइ देस गा, हैं? आ ना बेटा, ले आ, आ खा ले बेटा, डालडा, आ, आ, डालडा बेटा, आ खा ले। बाबू, एक ठन चीज पूछों गा, हैं? बताबे मोला, एक ठन चीज पूछों गा। पूछ ना बेटा डालडा, का पूछबे पूछ, हम तो बताबो रे पूछ, भले पांचवी फेल हरे लेकिन बताबो, पूछ, पूछ ना बेटा पूछ। मैं ये पूछत रहूं बाबू कि बरा सोहारी काबर बनाथे गा इही दिन में, आय? का हरे ओहा? काबर बनाथे? अउ 10 दिन ले काबर खाबो एला, बता ना तेहा। अरे बेटा, ये बरा सोहारी बनाए के ना घलोक एक ठन नियम हे रे। अभी ना पितर पाख के इहा चलत हे, अब 10 दिन ले ना पूरा बरा सोहारी बनही, अउ हकन के खाबो माई पीला, है नहीं? तब बाबू, बाबू, तब मछरी कुकरी नइ बने गा, आय? वाह, ओखर बिना दिन ह कटही बेटा, वहू बनही रे, लेकिन अब एक ठन नियम नइ हो रे, आय? अब ना तोर बाबा मन ह, बेचारा मन ह पितर पाख में बरा खाए बर आथे रे सब ह, ऊपर ले उतर उतर के, त ओखर मन बर ना बरा उरा बनाए लगथे। पितर पाख के ही नियम हरे, बरा सोहारी खाथे, अउ अपन पूर्वज मन ह चुप ना चल देथे अपन घर, जानेस, ऊपर चल देथे। त हमर घर बबा ला मान रहो गा, त दाई ला कइसे नइ मानत हो गा तुमन ह? तोर दाई ह ना बेटा सुधवा बानी रिहिस रे, त ओह ना नइ सताए, लेकिन तोर बबा ह ठाड़ अतलंगहा रिहिस हे, ओ सताथे तेखरे ना ओखर पितर पाख ला मना हन, जानेस? वाह, वहू सताही त तुमन ओखरो मानो रे भैया तुमन ह। नहीं बेटा, नइ लगे ओखर ला, छोड़ ना, ओखर फालतू खर्चा हे, नइ लगे ओहा, ओ माँ हरे, नइ लगे, दाई नइ लगे गा, नइ लगे। ए रोगहा ल देखत हस, आय? ए मोरे चली कहरे, देख ले, मोरे पिता ला नइ मानत हे, देखत हस? अउ अपन बबा के ला मनात रहे, काबर जानत हे, ओला नइ सताए कहिके, ओ सताथे कहिके। अउ अब ना, रहा ना रे रोगहा, ए सन ना तोर अच्छा मंजा बतात हूँ, तोला ना मैं अच्छा डरवाहूँ, हाँ। नहीं बाबू, दाई के घलक माने लगही गा, बिचारी वहू तो जियत भर बहुत कमाइस उमाइस हे, अब बिचारी चल दिस चुक ले, त ओखर तो आइहो हल माने लगही ना, तहूँ समझस नहीं, तहीं निपोर के। देख तो गा मोर नाती बिचारा कतना मोर बर मया मरत गा, अबे रोगहा ला देख ले मोर टूरा ला। मोर टूरा ह तो ठाड़ काटे के लेखे देख ना, रोगहा ह नाती बिचारा कहत हे, मना दो गा, पितर ला मना दो गा, कहिके त देखत हस, चुप ना, बरा रोटी ल ओंगत हे अपन, ओंगे ऊपर ओंगत हे। अबे ते पितर पाख आ गे हे, अब मोला ते मन मनातेच नइ हे, रोगहा ना रहा ना, आज तो बन्ने सताहूँ एमन ला, अच्छा डरवाहूँ एमन ला, हाँ। अब तुमन जानो रे भैया, तुमन सियान हरो गा बाबू, अब हम कहिबो तेला हमन ला काला सुनहू नहीं, तुही मन सियान हरो, तुहरे दाई ददा हमला का करना हे ददा, हमला का जानन। हाँ ना रे टूरा, तोला का करना हे, ते खा ना बने करम करम आय, अच्छा लगत नहीं बेटा, अच्छा गरम गरम में बनवा हो एकदम। साले ला दबा के खाना ही सीख ना, बने तकन हकन के ना 10 दिन बर अच्छा 5 किलो ला हो रे उरिद दाल ला, साले ल खाबो बरा ला, सोहारी ला कहिके। हाँ, सुगंध से त अच्छा लगत हे, अच्छा खाबो भैया सारे ला दम दमोर के, अउ का? ए दादा, काय बेटा डालडा, काय एकदम चिल्लात हे, काय कुदुक कुदुक कहत हे? तू तो एकदम का का सुनात गा, दिखत कहीं नहीं है, आगे डहर हे ते। अरे भड़वा हो, एती देखो, तब दिखहूँ तुमन ला मैं, हाँ। ये दादा, यहाँ देखो नहीं गा, यहाँ देखो दीवार में चिपके, देखे फोटो बक्के लगत मोला। मैं हा तोर डोकरी दई हों रे, मोर पितर माने बर नहीं हे करे कि मैं तोर सपना में तोला ना सतावत हूँ। त रोगहा हो, एदे तो फोटो में तेने किथे। मैं हा हों तोला देखे बर जाने, मोर पितर ला कइसे नहीं मनावत हे कहिके, त भड़वा मन अउ मार एकदम ओंगत हे। एक कनी छोड़ देख तो हमर टूरा ल भड़वा ला, एकदम सोहारी अउ बरा ल धरे कटकिट ले जानो मानो भग जही तइसे। बाबू, डोकरी दाई का का कहत गा तोला गा, हैं? का एकदम रोगहा धरे कटकिट ले अइसे कहिके? ते पितर पाख नहीं मनात हस कहिके ना, केहे बर हे, देख तो दे। मोला कहीं नहीं दिखत रे टूरा, हैं? तोला कइसे दिखथे? मोला कहीं निपोरहा नहीं दिखत हे। हैं? तोला नहीं दिखत गा बाबू, हैं? ये तो आगू में खड़े गा। एकदम अलकरहा हे, दे खड़े सबो झन कटकट ले आगू में। हाँ, मोला तो नहीं दिखत रे, एको कन नहीं दिखत हो तो। बेटा डालडा, ते एकदम परेशान मत हो बेटा डालडा, मैं तोही भला दिखहूँ रे डालडा, अउ बता दे तोर बबा ला, तोर ददा ला बता दे कि मोला ना पितर पाख में माने, नहीं तो एकदम सताहूँ एमन ला, हाँ। रोगहा हा, जियत भले नहीं पूछिस हे, नहीं तो मर गे तभू नहीं पूछत भड़वा हा। बाबू गा, बाबू गा, दाई हा कहत हे, मोला जियत भर नहीं पूछिस हे भड़वा मन हा, अब मर गे तभू पितर उतर नहीं मनात हे, त मोला भर दिखत गा, अउ कहत हे ओहा, पितर ला मनाए बर, तुमन एखर पितर पाख ला मनाओ रे भैया। हाँ बेटा, मनाबो, मनाबो बेटा। हाँ, ते पूछ तो बेटा, ओला का का चाहिए, है नहीं? ओखर फेवरेट सब्जी मन ला रांधबो। अब बिचारी ल जेन जेन अच्छा लगत तेन ला बने कहत हस रे, जियत रही तभो नहीं पूछे हन, अब मर गे तभो ल भुला गे रे हमू मन हरे। हाँ, कैसे लइका हरन रे हमन रे। अब जियत ले तो नहीं कर सके हन, लेकिन मरे में पितर मनाबो गा, मनाबो। पूछ तो बेटा, का का खाही ओहा? पूरा ना एखर फेवरेट साग मन ला रंधवा दो, हाँ, एकदम पूरा रंधवाबो खचाखच। डोकरी दाई, बता ना वो, बाबू पूछत हे, काला काला रंधवाबे कहिके, बता तो जल्दी। मोर ना, मोर पूरा फेवरेट म एक ठन खैरा बोकरा रही एकदम देसी के, ठीक हे, अउ एक पेटी ना मउहा के दारू रही, अतना तो तुमन जानिच ले रहो, है नहीं? अउ साथ में बेटा हो, सोहारी बरा ल बनाए बर मत भूलहू, हैं? बता देथंव तुमन ला, खैरा कुकरा रहिच हे, वो तो एकदम मोर फेवरेट हरे। अउ मउहा के दारू, अउ ना सोहारी बरा तो कॉमन चीज हरे, त ओला बनाहूँ, हैं? बाबू गा, बाबू गा, दाई ह कहाथे कि एक ठन अच्छा खैरा बोकरा, देसी वाला, अउ ना, अइहा बनाहूँ कहाथे गा, एक ठन मउहा के पेटी पूरा, अउ ना, सोहारी अउ बरा ना, कॉमन रही कहाथे। हव, हव, पूरा हमर घर दाई के पसंद के बनही ओ दिन, अच्छा से मनाबो, अउ अच्छा कचम कचम खाबो। अउ हमर दाई ला खैरा बोकरा पसंद हे, त हम उहीच ला मारबो गा। हम कइसे करबो, हमर दाई के एकदम फेवरेट चीज हे त। अउ सोहारी अउ बरा हो गे, अउ हो गे। अउ एक ठन, हाँ, मउहा के दारू भइगे, भुला गे रहूँ, वहू लाहूँ, ठीक हे, हव। हाँ बेटा, बस मोर अतने इच्छा हे। अउ देखे रहू बने से, अउ एक आध ठन सब्जी उब्जी बनवा लू भई, एकदम मैं बताहूँ त एकदम इहाच मत कर दू, थोड़ा अउ हकन के इहा करहूँ, हैं? ले चल, हव बेटा, हव। कहात गा बाबू, सुनत हस नहीं? साले, जब तोर दाई किहिस हे, त मैं ही भला तोले भला दिखहूँ रे टूरा, अइसे कहिके, अउ तोरे बात भर सुनाही कहिके, त साले मोला किथस, सुनत हस नहीं कहिके, बतास नहीं रे साले। कहाथे गा, अउ अन्य पदार्थ में रख दिही, अउ आनी बानी के सब्जी रख दे रही, मैं कहाथंव तेने मन भला नइ बनवाही, अउ कुछु बनवा दिही अइसे कहिके गा। हव, हव, बनवाबो गा, काबर नइ बनवाबो? हमर दाई हरे गा, जियत भर ले नइ देखे हन, मर गे त हम पितर ला अच्छा धूमधाम से मनाबो गा, हव, बनवाबो। कइसे गा बाबू, अकेल्ला अकेल्ला खात हो निपोर के हो, एक आध कन हमरो बर बचा दो गा, हमू मन ला दे दो, हमू मन तो तोरे चली का हरन ना। हव ना रे साले, ए दे, तोर भाई हे ना, एकदम तोर दाई के आवाज ला सुनत हे, तोर दाई ह कहाथे, ए दे, दे, खैरा बोकरा, अउ मउहा के दारू, अउ सब सोहारी बरा सब ला बनाहूँ अइसे के, त ओखरे बारे में बात चलत बेटा। ए साले डालडा ल किथस, अपने खाए बर बनवात होही गा, कहाँ के भूत परेत मन आही, ए सब चीज में मानथस ते ह, ए साले डालडा ना, अपने खाहूँ के काय गा। वा रे रोगहा, भूत परेत में मानथस, नइ मानों कहाथस, रहा ने रोगहा तोला, रुक, अब तो ना मजा ल बतात हँव तोला, कतना कचर कचर करत हस ना, रुक रे रोगहा। अबे भैया के हिसाब से रहा, डोकरी दाई कहाथे तोर मजा ल बताहूँ अइसे ही, अभी आहे पितर पाख में, हाँ, देख के रहिबे बेटा ओखर से। अबे साले डालडा, ए डोकरी मोकरी मन ह सब भूत परेत मन कुछ नइ बिगाड़े रे, ओ का मारही मोला, मोर आगू में ना, त उही ला ना, चार घाव थपड़ा के भेज दूँ घर डहर, हाँ, ज्यादा कचर कचर करही त। अरे ददा रे, अपन डोकरी दाई ल अतना अपमान, रहा तो, ए रोगहा ना रुक, एखर मजा ल बतान दे, रुक तो रोगहा कतना कचर कचर करत हन, रुक। ए दई, ए दई, कोन ह मोर हाथ ला धरत वो? ए दई, कोन मोर कान ला धरत वो? ए दई, ए दई, ए दई। हाँ, हाँ, रोगहा, ले ना, ले ना, रोगहा, ले, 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 अउ करबे, अउ करबे। ए दाई मार डरिस वो, मोला डोकरी दाई मार डरिस वो। ए दाई, मैं नइ जानत रहूँ, डोकरी दाई मार डरिस वो। मोला माफी दे दे वो डोकरी दाई, मैं नइ जानत रहूँ तोला हे कहिके वो, मोला माफी दे दे वो, मोला मत मार वो। ए दाई, मोला मत मारना वो। ए दाई, मोर लइका ल मार डरे वो। ले उठ बेटा, ले उठ, उठ, नइ मारों बेटा, ले उठ, उठ। उठे का बे भैया, उठत नहीं बे अब बे। अरे मैं उठूँ तो मारही, मैं नइ उठूँ मैं, हाँ। नइ मारों बेटा, ले उठ जा, उठ जा, नइ मारों बेटा, ले उठ जा। अबे भैया, नइ मारों कहाथे, ले उठ जा। तैं मोला बता, डोकरी दाई, तोर का का अच्छा लगथे? मैं ह तोर बर हर चीज ला करहूँ। तैं बता साले ला, होटल बता, छोटे टोल बता हमर घर के ला। अब काला बताओं बेटा, तोर शादी में डीजे में नाचे के शौक रहिस हे, त डीजे उजे ला बनवा देतेंव, तहान पितर पाख में मोर डीजे उजे लगा देतेव रे, नहीं तो शादी उदी कर देतेंव, है नहीं? बता दे बेटा डालडा, का कहात हँव मैं ह? हाँ, हाँ दाई, हाँ। अबे भैया, दाई कहाथे, डीजे उजे बुक करवा देतिस, तोर शादी में तो नइ नाच सकों हँव, त तोर शादी के बलदा पितर पाख में अच्छा नाच लेतेंव, अइसे कहिके, जानेस? हाँ बेटा, हाँ लगवा दे रे डीजे उजे ल घलक। काबर ना, उही डीजे के चक्कर में तो डोकरी दाई ह मरे रहिस हे, आवाज ल नइ सुन सकत रहिस हे, हर्रस हर्रस नाच दिस, अउ दिल के दौरा पड़िस त पट ले मर गे ओहा। ठीक हे डोकरी दाई, तैं चिंता मत कर, मैं ह जात हँव रायपुर के ना पावर जोन ला कहूँ आए बर, है नी, आही, अब गदर गदर बजाही, अब तो तोर मरे उरे के भी टेंशन नइ हे, है नी, तैं पहिली ले मर गे, नाचबे सारे हकन के कूदक कूद के, है नी, ले त मैं जात हँव, ले त तहीं मेर बइठ, मैं आत हँव। कइसे का खा डरेस गा, हैं? चल ना तब जाबो नहीं का? अरे हमर घर दाई के पितर पाख मनाए लगही, भुलाइत गे रहेन एकदम। अई हाँ वो, हमर घर सासू माँ के पितर पाख मनाए लगही ना। चल त मैं तैयारी करत हँव, अब कइसे करबो, एकदम भुलाइत गे रहेन दाई। ले हाँ त मैं जात हँव ले त। चल रे भाई, हमर घर तो पितर पाख बर 10 किलो लाहे भाई उरिद दाल ला, 10 दिन बर खाबो भाई गदर गदर अउ का जी। हमरो घर 5 किलो लाहे भाई, खाना हे अच्छा गदर गदर अउ का, मजा आही सारे ले पूरा 10 दिन ले। तुँहर घर रे बेटा नंदू, लाहे नहीं रे तुँहरो घर? तोला बताओं रे भाई, हमर घर तो नइ लाहे रे। एको कन उरिद दाल नइ लाहे, तोला का बताओं मैं ह। कइसे नइ लाहे तबे? साले 10 दिन ले कइसे करहू तुमन ह रे? हैं? अउ काबर नइ लाहे तेला बता तोर बाबू ह। अरे भाई, भइगे हमर घर बाबू ह कहींच नइ लाहे गा। हमर घर दाई ह पइसा दे रहिसे, पूरा पइसा ल जुआ म हर के आगे निपोर के ह, तहन गए होगे। पूरा पइसा ल तास म हर के तहन उरिद उरिद कुछु नइ लाहे गा। वाह, तुँहर घर नइ लाहे त का होगे बे? हमर घर तो लाहे, मैं नइ दूँ रे तोला रे, हैं? मैं जानत रहूँ, मोर असली भाई ना, मोर भोभला भाई हरे, जेन मोला हर चीज में अपन साथ में रखथे गा, गऊ गा, मोर भोभला भाई हरे गा। अबे त महूँ दूहूँ बे, लेकिन मोर एक ठन सवाल हे भाई, ओखर जवाब देबे ना तभे दूहूँ मैं, हाँ, चार ठन दूहूँ बेटा, हाँ। वाह, पूछ ना भाई, चार ठन बराबर में हे, कोई भी सवाल के जवाब दे दूहूँ, पूछ तैं ह। तैं मोला एक ठन चीज बता रे भाई, देख, सबसे नीचे में कोन हे? मोर ह, ठीक हे, ओखर के एक कन के ऊपर में हे कोकड़ा, अउ ओखर एक कन के ऊपर में हे बेंदरा, ठीक हे, त बेंदरा ह हगही, त कोकड़ा उड़ा गे, त काखर ऊपर गिरही? हाँ, सबले नीचे में हे मोर ह, ओखर बाद हे कोकड़ा, ओखर बाद हे बेंदरा, त कोकड़ा उड़ा गे, त बेंदरा काखर ऊपर हगिस? त मोर ऊपर, हाँ, मोर ऊपर, मोर ऊपर गिरही भाई, मोर ऊपर। हाँ, तोर ऊपर गिरही? हाँ, तोर ऊपर, ए दादा। हाँ, तोर ऊपर गिरही? हाँ, हाँ, तोर ऊपर गिरही। अइसने करथो ना रे साले हो, तेखर सेती ना मोला तुँहर मन सन बोलाथे नहीं। चल बे, मैं जात हँव भइगे साले हो। ते ह ना भाई नंदू, मजाक ल नहीं समझस यार, तहूँ नान नान बात ल बुरा मान जाथस। ये तो मजाक हे भैया। त लाबे नहीं भाई, बरा सोहारी लाए? अरे लाहूँ रे हदराहा संगवारी, लाहूँ। काले हदराहा खाए बर एकदम आघू आघू। लाहूँ बेटा, लाहूँ रे। ये तो संगवारी हो, आगे के हमर डोकरी दाई के, यहाँ में पितर पाख में डीजे लगाबो, धुंडी लगाबो, तेला आगे के वीडियो में देखहू। अभी चलथन, अभी लाइक कमेंट सब्सक्राइब कर दुहू, और डीजे वाला पार्ट ला ना मैं कल जब बनाहूँ, ठीक है संगवारी हो? तो देखे बर मत भुलाहू और लाइक कमेंट सब्सक्राइब कर दुहू, और डोकरी दाई के डीजे वाला पार्ट ला ना कल जब मैं बनाथों, ठीक है संगवारी हो? अभी बर टाटा बाय बाय गुड नाइट।